आज मैं हर आप मन बर लेके आए हौं नारियल के बहुत ही मजेदार से रेसिपी संगवारी हो। त आप मन नारियल के तो बहुत सारा रेसिपी खाए होहू, जैसे लड्डू, बर्फी, मिठाई अउ भी बहुत सारा चीज। लेकिन का आप मन नारियल के कैरमल वाला मिठाई पहले कभी खाए हो? नहीं ना? त आज मैं हर आप मन बर एकदम मस्त रेसिपी लेके आए हौं, जेहर मात्र 5 से 10 मिनट में बन के तैयार हो जाही। अउ आप मन घर म ही बहुत ही आसान तरीके से ये मिठाई ला बना सकत हो संगवारी हो, वो भी एकदम मार्केट वाला मन जैसे। अउ जब कभी तीज त्योहार या कोई पहुना आथे, ओमन ला एला बना के दे सकत हो, ओमन एला खा के खुश हो जाही संगवारी हो। अउ साथ में आप मन ला एला देख के यकीन नइ होही कि आप मन एला घर म बनाए हो, एत्ते ज्यादा एहर स्वादिष्ट लगथे। अउ नारियल के लड्डू, बर्फी, एमन सब चीज एकर सामने कुछ नइ हे संगवारी हो। एकर जो स्वाद हे, एकदम कलाकंद जैसे आही। त आज के मजेदार से रेसिपी ला देखे बर आप मन वीडियो के अंत तक बने रहो अउ आज के रेसिपी ला खूब एंजॉय करहू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हावो, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आवो, आज की मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त ये मिठाई ला बनाए बर मैं हर इहाँ ये एक गोला नारियल के लेहे हों संगवारी हो। त एत्ता में 20 से 25 पीस मिठाई बन के तैयार होही। त आप मन ला जत्ता भी मात्रा में बनाना हे, वो हिसाब से आप मन एमा नारियल ला कम ज्यादा कर सकत हव। त एला मैं हर बढ़िया से छील के धो ले हव। त एकर हमन ला ये जो भूरा वाला पार्ट हे, एला नइ छीलना हे संगवारी हो, एला हमन डायरेक्ट ही पीसबो। त अब हमन एला पीसे के पहली ऐसे छोटे-छोटे टुकड़ा में काट लेबो, जेकर ले एला पीसे म आसानी होए। कई बारी का होथे संगवारी हो, जब आप मन एला बड़े-बड़े टुकड़ा में काट के पीसो ना, त एकर वजह से मिक्सी जो हे वो खराब होए के डर रथे। त ओकरे बर जब भी आप मन नारियल ला पीसो ना, त ऐसे छोटे-छोटे टुकड़ा म काट लेहो। एकर ले आप मन के नारियल ह एकदम फाइन पीस के तैयार हो जाही। त देख सकत हव, मैं ह सब नारियल ऐसे छोटे-छोटे टुकड़ा म काट ले हव। त अब हमन एला एकदम फाइन पीस के तैयार कर लेबो। त अगर पीसत समय कोई परेशानी आही, त आप मन एमा 1 से 2 चम्मच पानी डाल के एला पीसो संगवारी हो। त देख सकत हव, हमर नारियल ह बढ़िया से फाइन पिसा चुके हे। हमन ला बिल्कुल अइसने ही एला पीस के तैयार करना हे संगवारी हो। एमा एक भी गुठली नइ होना चाहिए, तभे हमन के मिठाई ह बढ़िया से बन के तैयार होही। त अब हमन एला कटोरी में निकाल लेबो। ए मिठाई ला जब आप मन एक बार बना लेहू ना, त एकर स्वाद ला आप मन भूल नइ पाहू। एहर बहुत ही स्वादिष्ट बन के तैयार होथे संगवारी हो, अउ आप मन ला बिल्कुल भी यकीन नइ होही कि एला हमन नारियल ले बनाए हन। त नारियल ह तो बढ़िया से पिसा चुके हे। अब हमन चलथन एला बनाए के प्रोसेस म। त जत्ता भी मात्रा में हमन नारियल लेहे हन, ओकर ले आधा हमन ला शक्कर ला रखना हे संगवारी हो। त देख सकत हव, इहाँ मैं हर ये आधा कटोरी शक्कर लेहे हव। मीठा ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा रख सकत हव। त अब हमन चलथन एला बनाए बर। त ओकर बर सबले पहली हमन ला शक्कर ला ऐसे कढ़ाई में डाल देना हे। त जब भी आप मन शक्कर ला डालहू ना, त आप मन ला गैस ला बिल्कुल भी चालू नइ करना हे संगवारी हो, नइ तो शक्कर हर कढ़ाई म चिपक जाही। त अब हमन गैस चालू करके मीडियम आंच में एला बढ़िया से पिघले देबो। त आज हमन एला कैरमल करके बनाबो संगवारी हो। त जो शक्कर हर पिघलथे ना, एला कैरमलाइज करना कथे संगवारी हो। अउ एकरे वजह से ही हमन के मिठाई म एकदम मस्त स्वाद आही। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, शक्कर जो हे वो हल्का-हल्का घुलना शुरू हो चुके हे। त हमन ला एला कम आंच म ही बढ़िया से घोलना हे संगवारी हो। अउ एला हमन ला खाली घुले तक ही पकाना हे। अगर आप मन एला ज्यादा पका देहू ना, त फिर एमा कड़वापन से स्वाद आ जाथे संगवारी हो। त ओकरे बर जब भी आप मन शक्कर ला पिघलाहू, त आप मन ला ये बात के सबले ज्यादा खास ध्यान रखना हे संगवारी हो, काबर कि थोड़े से गलती में एकर स्वाद जो हे वो पूरा बिगड़ जाही। त देख सकत हव, शक्कर ह पूरा से पिघल चुके हे। हमन ला एला एत्ते पान ही करना हे संगवारी हो, एकर ले ज्यादा हमन ला एला नइ पिघलाना हे। त अब हमन ये स्टेज म एमा डाल देबो दूध। त जब भी आप मन दूध डालहू ना, त आप मन ला बड़े सावधानी से डालना हे संगवारी हो। कई बार एहर छिटके के डर रथे। अउ जब भी आप मन ये कैरेमल वाला कुछ भी चीज बनाहू, त कोशिश करहू गड्ढा वाला कढ़ाई लेहे के संगवारी हो, काबर कि एहर कई बारी उफन के ऊपर भी आ जाथे। त देख सकत हव, कैरेमल म जब आप मन अइसे दूध डालहू ना, त अइसने एहर ढीढ़ा ढीढ़ा से हो जाथे संगवारी हो। त एमा भी आप मन ला चिंता करे के कोई बात नइ हे। अब आप मन गैस के आंच ला बढ़ा देहू अउ एला बढ़िया से पके देहू। फिर शक्कर जो हे अपने आप ही पिघले लगथे। त देख सकत हव, हमर कैरेमल ह बढ़िया से पिघल चुके हे संगवारी हो, अउ एकदम चॉकलेट कस दिखत हे ना। त ये स्टेज म हमन बाकी के दूध मन ला भी डाल देबो। त इहाँ मैं हर आधा लीटर दूध के इस्तेमाल करे हव। त दूध डाले के बाद एला हमन ला बढ़िया से मिला लेना हे। अउ जब हमर कैरेमल वाला दूध म उबाल आ जाही, ओकर बाद ये स्टेज म हमन एमा डाल देबो पीसे वाला नारियल ला, अउ एला बढ़िया से मिला लेबो। त एला हमन ला मीडियम आंच म बढ़िया से गाढ़ा होत ले पकाना हे संगवारी हो। त एला बनाए म थोड़े से समय जरूर लगथे संगवारी हो, पर जब एहर एक बार बन जाही ना, त आप मन एकर स्वाद ला जब चखहू, त आप मन ला बिल्कुल भी यकीन नइ होही कि आप मन एला अपन हाथ से बनाए हो। एहर बहुत ही टेस्टी मिठाई बन के तैयार होथे संगवारी हो। त मार्केट म भी आप मन ला ये मिठाई नइ मिलही, एहर एत्ते ज्यादा स्वादिष्ट लगथे। त एला पकत 10 से 15 मिनट के समय लग चुके हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर नारियल वाला मिश्रण ह बढ़िया से गाढ़ा हो चुके हे। त एमा आप मन ला ऊपर ले अउ शक्कर वगैरह डाले के जरूरत नइ हे संगवारी हो। जो हमन कैरेमल बनाए रहेन, उही म एमा बढ़िया से मीठापन आ जाथे। त जैसे जैसे ये मिश्रण ह गाढ़ा होए लगही, एहर हल्का हल्का छिटकना शुरू कर देथे संगवारी हो। त एला आप मन ला ऐसे ढक के पके देना हे। त देख सकत हव, हमर मिश्रण ह बढ़िया से सूखा हो चुके हे। त अब लास्ट म हमन एमा ऊपर ले डाल देबो थोड़े से कूटे हुए इलायची, जेकर ले हमर मिठाई में काफी अच्छा स्वाद आही अउ खाए म भी काफी टेस्टी लगही। अउ एकरे साथ अब हमन एमा डाल देबो 1 से 2 चम्मच देसी घी। त घी डाले ले हमन के मिश्रण हर पूरा नइ सूखय संगवारी हो। एला आप मन कतको दिन भर भी स्टोर करके रखहू ना, तभो एमा हल्का से चिपचिपापन से रही। अउ आप मन ला हमेशा एकदम ताजा-ताजा ही लगही ये मिठाई हर। अउ साथ में जब आप मन एला खाहू, त एक घी के अलग स्वाद भी आही। अउ आप मन देख सकत हव, हमर मिश्रण ह मिठाई बर एकदम परफेक्ट तरीका से बन के तैयार होए हे। हमन ला एत्ते पान ही एला सूखा करना हे संगवारी हो। त अब हमन चलथन एला बनाए के प्रोसेस म। त एला बनाए बर आप मन कोई भी स्टील के थाली, प्लेट, कोई भी में एला बना सकत हो संगवारी हो। त अब हमन एमा थोड़े से घी लगा देबो, जेकर ले हमन के मिश्रण ह बर्तन म चिपकय मत। अउ अब हमन सब मिश्रण ला एमा डाल के एला बढ़िया से जमा लेबो। त एकर पहली भी मोर चैनल म बहुत से मिठाई, जैसे रसगुल्ला, रसमलाई, कलाकंद, नारियल के बर्फी, नारियल के लड्डू, बेसन के लड्डू, अउ भी बहुत सारा रेसिपी अपलोड हे। त आप मन ला जे भी रेसिपी देखना हे, आप मन मोर चैनल म जाके देख सकत संगवारी हो। त ये देखो, मिश्रण ला इसे बढ़िया से जमाए के बाद अब हमन एला 1 से 2 घंटा बर बढ़िया से जमे बर रख देबो। अगर आप मन करा थोड़े से ज्यादा समय होही, त आप मन एला पूरा रात भर भी रख सकत हो संगवारी हो, नहीं तो 1 से 2 घंटा बहुत हे, एमा भी एहर जम के तैयार हो जाथे। त पूरा 2 घंटा बाद आप मन देख सकत हो, हमर मिश्रण हर बढ़िया से जम चुके हे। त अब हमन एला बर्फी के शेप में काट लेबो। एकर साइज ला आप मन अपन हिसाब से बड़े छोटे काट के ले सकत हव। त एकर जो स्वाद हे संगवारी हो, ओहर सेम कलाकंद के जैसे ही आथे। अउ घर बैठे आप मन एकदम मावा वाला मिठाई घर म बना सकत हव, वो भी बहुत कम खर्च में। त ये लो, हमन के स्वादिष्ट नारियल के बर्फी बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो, अउ एकदम कलाकंद जैसे एहर दिखत हे। अउ एला जब आप मन खाहू ना, त एकर स्वाद भी हर कलाकंद आथे संगवारी हो। त आप मन देखे होहू, कलाकंद के जो मिठाई हे, ओहर 400 से 500 किलो में मिलथे संगवारी हो। पर जब आप मन इही ला घर म बनाहू, त 100 रुपए में आप मन आधा किलो मिठाई बना सकत हो, वो भी एकदम कम खर्च में। त आप मन जब भी कुछ तीज त्योहार आही या जब कभी आप मन ला कुछ मीठा खाए के मन करही, त आप मन ये रेसिपी ला जरूर ट्राई करके देखो। आप मन ला बहुत ज्यादा पसंद आही संगवारी हो, वो भी बिना मिलावट के आप मन शुद्ध तरीका से घर में एला बना सकत हो। अउ साथ में परिवार वाला मन तो एला खा के खुश हो जाही। त आशा करत हौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।